الحمد للہ رب العالمین والعاقبۃ للمتقین والصلاۃ والسلام علی سید الانبیاء والمرسلین اما بعد اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ معزز ناظرین سامعین حضرات، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ اج اساں تواں جے ساموں درس قرآن جے سلسلے میں حاضر تھیا آئیوں۔ قرآن پاک جے چھہیں سیپارے ماں کچھ گالیوں تہاں جے ساموں پیش کبیوں۔ سب کا پیری یہ گال پیش کبھی تو سیدنا عیسیٰ علیہ الصلاۃ والسلام جے بارے میں کہڑو عقیدو رکھن کھپے، یہودین جو چھا عقیدو ہویو ऐं उन अक़ीदे जो रद्द अल्लाह तबारक व तआला पंहिंजे कलाम पाक में इरशाद फरमायो आहे। सैयदना ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह तबारक व तआला जो हिकु जलील क़द्र नबी आहे। सैयदना ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला बग़ैर पीउ जे पैदा फरमायो। सैयदना ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जे बारे में यहूदिन जो ही अक़ीदो ऐं नज़रियो हुयो त ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे हू क़त्ल करे चुका आहिनि, तख़्तेदार ते लटकाए चुका आहिनि। इहो अक़ीदो उन्हनि वटि मशहूर ऐं मारूफ़ आहे। अल्लाह तबारक व तआला इन अक़ीदे जो रद्द फरमायो आहे त ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे यहूदी क़त्ल न करे सघिया आहिनि, तख़्तेदार ते न लटकाए सघिया आहिनि, बल्कि ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला आसमान ते खणी वरितो आहे। अल्लाह तबारक व तआला जो इरशाद आहे, मा क़तलूहु वमा सलबूहु। यहूदिन ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे क़त्ल न कयो, वमा सलबूहु ऐं न ही तख़्तेदार ते लटकाए फांसी ॾिनी, वलाकिन शुब्बिह लहुम। असल ॻाल्हि ही आहे त ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जहिड़ो ॿियो माण्हू अल्लाह तबारक व तआला पेश करे छॾियो, जंहिंजी शक्ल ऐं सूरत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जहिड़ी हुई।
انہیں کے قتل کرے یہودی ہی سمجھن لگا تو اساں عیسیٰ علیہ السلام کے قتل کرے چھڈیو۔ اللہ تعالیٰ فرمایو وَإِنَّ الَّذِينَ اخْتَلَفُوا فِيهِ لَفِي شَكٍّ مِّنْهُ، जेके माण्हू ईसा अलैहिस्सलाम जे बारे में इख़्तिलाफ़ कनि था उहे शक में मुब्तला आहिनि। मा लहुम बिही मिन इल्म, उन्हनि वटि कंहिं बि क़िस्म जी का ॼाण न आहे। इल्ला इत्तिबाअ ज़न, उहे सिर्फ़ ऐं सिर्फ़ ज़न गुमान शक जी पैरवी कनि था। शक जे बुनियाद ते इहा ॻाल्हि कनि था। मा क़तलूहु यक़ीना, अल्लाह फरमायो यकीनी ॻाल्हि हीअ आहे, हक़ीक़त हीअ आहे त उन्हनि ईसा अलैहिस्सलाम के क़त्ल नाहे कयो। बर रफ़अहु अल्लाहु इलैहि, हक़ीक़त हीअ आहे त अल्लाह तबारक व तआला ईसा अलैहिस्सलाम के पंहिंजो पाण ॾांहुं खणी वरितो आहे, आसमान ते घुराए वरितो आहे। क़ुरान पाक जे हिन 6 सिपारे में ईसा अलैहिस्सलाम जे हवाले सां असांखे ही नज़रियो मिले थो, ही फ़िक्र मिले थो त ईसा अलैहिस्सलाम ते मौत नाहे आई, फ़ौत न थिया आहिनि, बल्कि आसमान ते मौजूद आहिनि। अल्लाह तबारक व तआला उन्हनि खे खणी वरितो आहे। इहा ॻाल्हि क़ुरान पाक मां असांजे साम्हूं ज़ाहिर थिए थी ऐं यहूदियुनि जे इन अक़ीदे ऐं नज़रिए जो रद्द थिए थो त ईसा अलैहिस्सलाम खे असां मारे छॾियो आहे, क़त्ल करे छॾियो आहे। ईसा अलैहिस्सलाम क़ुर्ब क़यामत आसमान तां लही अल्लाह जे हुकुम सां ज़मीन ते ईंदा ऐं नबी अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ां जेके ॾिनल शरीयत आहे उन ते अमल पाण बि कंदा ऐं उम्मत खे बि उन ते हलाईंदा। इहो नज़रियो, इहो अक़ीदो असांखे रखणु खपे। कुझु माण्हू अॼु जे दौर में मौजूदु आहिनि जिन जो नज़रियो इहो आहे त ईसा अलैहिस्सलाम फ़ौत थी चुका आहिनि। उन्हनि जे अक़ीदे जो रद्द आहे इन में त अल्लाह फरमायो बर रफ़अहु अल्लाहु इलैहि, त अल्लाह तबारक व तआला ईसा अलैहिस्सलाम खे पंहिंजो पाण ॾांहुं खणी वरितो आहे। त असांखे खपे, असांखे घुरिजे त असां सैयदना ईसा अलैहिस्सलाम जे बारे में उहो ई नज़रियो रखूं, उहा ई सोच रखूं जेको नज़रियो, जेका सोच अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक में बयान फरमाई आहे ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम पंहिंजे प्यारनि हदीसनि में इरशाद फरमाई आहे। उहो फ़िक्र इहो ई आहे, उहो अक़ीदो इहो ई आहे त यहूदी पंहिंजी ॻाल्हि में कूड़ा आहिनि। ईसा अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला आसमान ते खणी वरितो ऐं क़यामत जे वेझो अल्लाह तबारक व तआला जे हुकुम सां ईसा अलैहिस्सलाम ज़मीन ते लहंदा ऐं शरीयत मुहम्मदिया अला साहिबी हस्सलातु वस्सलाम ते अमल कंदा ऐं ॿियनि माण्हुनि खे बि उन ते अमल कराईंदा। असां बि इहो ई अक़ीदो रखूं, इहो ई नज़रियो रखूं, इहा ई सोच रखूं। हाणे तव्हांजे साम्हूं आउं ॿी शइ पेश कंदुसि। इन सिपारे में 6 सिपारे में ई अल्लाह तबारक व तआला
کچھ فوجداری قانون بیان فرمایا آہن، یعنی کو اڑو مانو ہے جیکو مسلم حکومت کے خلاف بغاوت کرے تو یا عام مسلمانن کے تنگ کرے تو انہن کے مارے تو دہشت گردی فتنے فساد جو سبب ہے، اڑے مانو کے لائے اللہ تبارک و تعالی قرآن پاک میں کچھ سخت قاعدہ قانون بیان فرمایا آہن تو اڑن مانن سے سختی سے نمٹو ونے۔ انما جزاء الذین یحاربون اللہ ورسولہ ویسعون فی الارض فسادا، اوہے مانو جیکے اللہ سے جنگ کن تھا، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے جنگ کن تھا، زمین میں انتشار پھیلائن تھا، فساد برپا کن تھا، انہن جی جزا چاہے، انہن جی سزا چاہے، ان یقتلوا او یصلبوا، تو انہن کے قتل کیو ونے، انہن کے تختے دار تے چاڑھے ونے، او تقطع ایدیہم وارجلہم من خلاف، انہن جا ہتھ پیر ایک بے جے خلاف جے کوئے کٹیا ونن، او ینفوا من الارض، یا انہن کے چلا وطن کیو ونے، اتاں کھاں کڈھیو ونے، ذالک لہم خزی فی الدنیا، یا رسوائی تا اللہ تعالیٰ فرمائے دنیا میں یا انہن جے لائے، ولہم فی الآخرت عذاب عظیم، انہن جے لائے آخرت میں ایک وڈو عذاب اللہ تعالیٰ تیار کرے رکھیو آئے۔ اڑے نمونے سا اللہ تعالیٰ کو بیو قانون بیان فرمایو، السارق والسارقۃ فاقطعوا ایدیہما جزاء بما کسبا نکالا من اللہ، چور مرد ہو جے یا چوری کرنے والی عورت ہو جے، انہاں بنہی جا اللہ تعالیٰ فرمایو ہتھ کٹے چھڑیو، فرمایا ہی تو یہ سزا اللہ مقرر کیا تو انہن کیو بھی ایہو کم ہے، انہاں کم جے کرے، انہاں گال جے کرے اللہ تبارک و تعالی یہ سزا جو کوئی نہ مقرر کیا، یہ عبرت اللہ رب العالم جے طرفاں تو ثابت تھیو تو جیکو مانو انتشار پھیلائے تو جہڑے نمونے سا گورنمنٹ اسلامی یا ان کے خلاف مسلمان کے خلاف زمین میں فتن و فساد برپا کے وٹھا، اللہ تبارک و تعالی انہاں ساں سختی ساں پیش اچن جو باقاعدہ حکم ارشاد فرمایو ہے، رب العالمین یہ قاعدہ قانون وضع فرمایا ہیں تو اساں جے لائے سبق کہڑو ہے تو سب کھاں پہریں اساں عیسیٰ علیہ السلام کے بارے میں وہی عقید و نظریو رکھوں جو اللہ تبارک و تعالی قرآن پاک میں بیان فرمایو، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم حدیث میں بیان فرمایو، وہی آئے تو عیسیٰ علیہ السلام کے یہودین قتل کو نہ کیو، انہن تے موت نہ آئی، آسمان تے اللہ تبارک و تعالی ان کے کھنی ورتو ہے، قیامت جے ویجو اللہ جے حکم ساں ہیٹھ لہندا، شریعت محمدی تے پان پہ عمل کندا، بی امت کے بھی شریعت محمدیہ تے عمل کرائندہ۔ اڑے نمونے سا وہ ماؤں جو کو فتنے فساد جو سبب ہے ان کے حوالے سے جو کہ قاعدہ قانون اللہ تبارک و تعالی بیان فرمایا آئین، حکومت وقت کی ذمہ داری ہے تو ان ماؤں تے وہ قاعدہ قانون لاگو کرے، اللہ تبارک و تعالی کے احکام تے عمل کن۔ اللہ تبارک و تعالی کا دعا ہے قرآن حدیث جو یہ گالیوں سمجھن جی توفیق عطا فرمائے، عمل پیرا تھیण جی توفیق عطا فرمائے، بیان مانن تائیں پہنچان جی توفیق عطا فرمائے۔ وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین۔